गोलू बाबू मीरगंज कोइल रही नाचे उमर रहे काचे मरले बाबा कारे केतनो भगोइनी केतनो हटोइनी बाकी नहीं हर कारे कोइल रही नाचे उमर रहे काचे मरले बाबा कारे केतनो हटोइनी केतनो भगोइनी बाकी नहीं हर कारे सीतामढ़ी के लड़का रे मोतिहारी के लड़का रे दुनु कोहिले बाबा कहा रे हई बेतिया के लड़का रे दुनु कोहिले बाबा कहा रे हई बरतिया के लड़का रे दुनु कोहिले बाबा कहा रे गोलू बाबू ओम साई डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बुरा बुरा जोश लागल देखिए के जाके लागी चलावते हुआई गोइले आके बुरा बुरा जोश लागल देखिए के जाके लागी चलावते हुआई गोइले आके हाथवा पकड़ के ऊपरी चढ़ के मचले बिया तड़का रे हाथवा पकड़ के ऊपरी चढ़ के मचले बिया तड़का रे हाथवा पकड़ के ऊपरी चढ़ के मचले बिया तड़का रे मोतिहारी के है लड़का रे दुनु कइले बाबा रे है शिवाहन के लड़का रे दुनु कइले बाबा रे गोलू बाबू मीरगंज स्वागत रही खिच के ले आइले यीशु के आरे मन मौज न चहिले भगत रही खिच के ले आइले यीशु के आरे मन मौज न चहिले रसीला रूपे सहयम धपी के सके लागल बलहरा रे रसीला रूपे सहयम धपी के सके लागल बलहरा के रसीला रूपे सहयम धपी के सके लागल बलहरा रे मोतिहारी के है लड़का रे दुनु कइले बाबा रे हई शिवहर के लड़का रे दुनु कइले बाबा रे कोइल रही नाचे उमर रहे काचे मरले बाबा रे केतनो हटोइनी केतनो भगोइनी बाकी नहीं हर रे सीतामढ़ी के लड़का रे मोतिहारी के लड़का रे दुनु कोहिले बाबा कहा रे हई बेतिया के लड़का रे दुनु कोहिले बाबा कहा रे हई बरतिया के लड़का रे दुनु कोहिले बाबा कहा रे ओम साई डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो ढाका।